न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अउ भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा के छत्तीसगढ़ दौरा म पीसीसी चीफ मोहन मरकाम कसिस तंज, कहिस के कर्नाटक चुनाव म पूरा केंद्रीय मंत्रिमंडल ह अपन डारे रहिस डेरा, लेकिन कर्नाटक के जनता कांग्रेस के पक्ष म करिस वोट। अमित शाह आए या जेपी नड्डा, कांग्रेस ल नइ परय कोनो फर्क। गरियाबंद म एक दिन के उद्घोषित कलेक्टर शैलेंद्र ध्रुव के होइस आकस्मिक निधन। छुरा के ग्राम मेड़की डबरी के रहइया शैलेंद्र लाइलाज बीमारी प्रोजेरिया ले रहिस ग्रसित। बता दन के सीएम भूपेश बघेल ह एक दिन के कलेक्टर बना के शैलेंद्र के सपना करे रहिस पूरा। निधन म सीएम जताइस शोक। रायपुर के सड़क म लापरवाही पूर्वक अउ स्टंट कर दूसर गाड़ी ल कट मारत तेज स्कूटी ड्राइव करइया नाबालिग अउ ओकर पिता ल थाना बुला के पुलिस ह लगाइस फटकार। लोगन ह नाबालिग के स्टंटबाजी के वीडियो बना के पुलिस ल दिहिस, जेमा होइस कार्रवाई। सक्ती म किराना थोक व्यापारी ले लूट के आइस मामला। सोमवार रात किराना व्यापारी भारत अठवानी पइसा वसूली कर बाइक ले जैजैपुर मालखरौदा होत वापस आवत रहिस अपन घर। रस्ता म बाइक सवार तीन लोगन लूट के वारदात ल दिहिस अंजाम। आरोपी मन के तलाश म जुटिस सक्ती पुलिस। बिलासपुर ले रायपुर आवत एक बस धरसीवा तीर सड़क किनारे खड़े ट्रक ले जा टकराइस। ये हादसा म एक महिला यात्री के होइस मौत, उहें कई लोगन हे घायल। घायल मन ला धरसीवा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। हादसा म ट्रक के उड़िस परखच्चा। सरगुजा जिला के धौरपुर थाना क्षेत्र के ग्राम बरडीह म चाकू ले गोद के 16 साल के नाबालिग लड़का के हत्या मामला म ओकर प्रेमिका ल करे गइस गिरफ्तार। पुलिस के पूछताछ म आरोपी युवती मुक्ति मिंज उर्फ पीहू ह बताइस के 29 मई के रात नाबालिग ह बुलाए रहिस मिले बर। सरगुजा म क्रेशर म काम करे के दौरान मशीन के चपेट म आए ले एक मजदूर के हो गइस मौत। खड़गवां मुख्य मार्ग म बिजली कार्यालय तीर विनोद जायसवाल के क्रेशर म ग्राम पंचायत नागपानी निवासी आनंद करत रहिस काम। अही दौरान मशीन के चपेट म आए ले होइस मौत। मामला म पुलिस मर्ग कायम कर मामला के जांच म जुटिस। बलरामपुर रामानुजगंज के कुसमी थाना क्षेत्र म तीन दिन ले लापता युवती के जंगल म मिलिस लहूलुहान लाश। ग्राम पंचायत अमरपुर के आमादारा पाट के जंगल म युवती के मिलिस लाश। शव के सिर अउ गर्दन म कुचले के हे निशान। पुलिस ये मामला म तीन संदिग्ध ल हिरासत म लेके करत हे पूछताछ। राजधानी के पंडरी थाना क्षेत्र अंतर्गत पाम बेलेजियो बिल्डिंग के आठवां मंजिला बिल्डिंग ले गिर के युवती के होइस मौत। मृतिका के शिनाख्त भोली बघेल के रूप म होइस। मृतिका फ्लैट म करत रहिस घरेलू काम। मृतिका के परिजन हत्या के जताइस आशंका। मामला म पंडरी पुलिस करत हे जांच। विश्व पर्यावरण दिवस म एनटीपीसी सीपत म नगर परिसर से सीवरेज ट्रीटमेंट प्लांट तक निकाले गइस पदयात्रा। भारी संख्या म कर्मचारी अउ ओकर परिजन मन शामिल होके पर्यावरण संरक्षण के दिहिस संदेश। पर्यावरण के प्रति जागरूकता लाए बर वृहद वृक्षारोपण के चलाए गइस अभियान। प्रचालन अउ अनुरक्षण के मुख्य महाप्रबंधक रमानाथ पुजारी ह पर्यावरण संरक्षण बर दिलाइस शपथ। मौका म एनटीपीसी सीपत म चौथा रेन वाटर हार्वेस्टिंग सिस्टम के करे गइस उद्घाटन। सिस्टम से जल खपत म होही कमी। एनटीपीसी सीपत ह वित्त वर्ष 2023-24 म 1 लाख पेड़ लगाए के लक्ष्य के भिलमी गांव ले करे गइस शुरुआत। क्षेत्रीय ज्ञानार्जन संस्थान म अप्रेंटिस प्रशिक्षु अउ बालिका सशक्तिकरण अभियान के प्रतिभागी द्वारा लोग मानते ही नहीं विषय म स्ट्रीट प्ले के द्वारा पर्यावरण संरक्षण के प्रति देहे गइस संदेश। मौका म सीपत स्टेशन के महाप्रबंधक गण, कई विभाग के विभागाध्यक्ष, वरिष्ठ अधिकारी अउ कर्मचारी मन रहिन मौजूद। कांकेर के पूर्व वन मंडलाधिकारी भानुप्रतापपुर कृष्ण जाधव, उप वन मंडलाधिकारी अंतागढ़ शिवेंद्र भगत के निर्देशानुसार अउ वन परिक्षेत्र अधिकारी आमाबेड़ा वीरेंद्र यादव के मार्गदर्शन म वन परिक्षेत्र आमाबेड़ा के द्वारा विश्व पर्यावरण दिवस मनाए गइस। स्थानीय जनप्रतिनिधि मन संग मिलके वन विभाग परिक्षेत्र आमाबेड़ा के अधिकारी अउ कर्मचारी मन आमाबेड़ा के नवीन स्वामी आत्मानंद इंग्लिश स्कूल, जेकर अही साल शुभारंभ होवइया हे, उहें पौधारोपण कर विश्व पर्यावरण दिवस मनाए गइस। साथ म पर्यावरण संरक्षण अउ जंगल के अवैध कटाई के रोक के साथ जंगल ल आगी से हर संभव बचाए के एक स्वर म लिहिन शपथ। छत्तीसगढ़ राज्य म अवइया विधानसभा चुनाव ल देखत भारत निर्वाचन आयोग ह मतदाता सूची के पुनरीक्षण महाअभियान के करिस आगाज। सोमवार के मस्तूरी जनपद के सभागार म मतदाता सूची पुनरीक्षण कार्य के सफल संचालन बर बीएलओ मन ल देहे गइस ट्रेनिंग। ट्रेनर मन बीएलओ मन ल अद्यतन निर्देश अउ पुनरीक्षण के कार्य प्रक्रिया ल विस्तार से कराइस अवगत। मतदाता सूची के शुद्धता बर अपन-अपन क्षेत्र म डोर टू डोर सर्वेक्षण कर वस्तु स्थिति के जानकारी लेहे बर बीएलओ मन ल देहे गइस निर्देश। मस्तूरी एसडीएम महेश शर्मा बताइस के मतदाता मन के सुविधा ल ध्यान म रखत हुए तहसील कार्यालय मस्तूरी म मतदाता सुविधा प्रकोष्ठ के करे गए हे स्थापना। सुशील कैवर्त ल बनाए गइस प्रभारी। मतदाता सूची से संबंधित शिकायत के हो सकी निराकरण। प्रशिक्षण म मस्तूरी तहसीलदार अनिषेक राठौर, सीपत तहसीलदार सिद्धि गबेल, नायब तहसीलदार राहुल कौशिक, अप्रतिम पांडे, हितेश साहू सहित मास्टर ट्रेनर मन रहिस मौजूद। सीपत सामुदायिक भवन म राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के 3 जून ले 7 दिवसीय परिचय वर्ग के करे गए हे आयोजन। संघ के कार्य योजना, उद्देश्य अउ रीति नीति सहित कई विषय म लोगन ल करे जावत हे प्रशिक्षित। संघ शिक्षा वर्ग ल बताए गइस अनुशासन के पाठशाला, अच्छा कार्यकर्ता के होथे निर्माण, भगवा ध्वज के इतिहास के बारे म देहे गइस जानकारी। संघ के संस्थापक डॉक्टर हेडगेवार जी के जन्म के संग ओकर समर्पण भाव के उद्देश्य म डाले गइस प्रकाश। संघ ल समझे बर डॉक्टर केशव राव बलिराम हेडगेवार के जीवन ल पढ़े बर करे गइस आह्वान। प्रतिदिन शाखा, योगासन, दंड चालन, पथ संचलन सहित समता के देहे जावत हे जानकारी। अलग-अलग विषय म समाज म घटित घटना ले लोगन ल कराए जावत हे अवगत। परिचय वर्ग के लाभ लेहे बर किसान, व्यवसायी सहित रोज सैकड़ों लोगन होवत हे शामिल। बलौदाबाजार के करही बाजार पुलिस चौकी द्वारा आरोपी चंद्रकांत सोनी ले पुराना ढाबा पासी लालपुर मोड़ तीर घेराबंदी कर कार्रवाई करे गइस। आरोपी के कब्जा ले थैला म 31 पाव देसी प्लेन शराब अउ मोटरसाइकिल एचएफ डिलक्स ल जब्त करे गइस। आरोपी के विरुद्ध आबकारी एक्ट के तहत अपराध पंजीबद्ध कर न्यायिक रिमांड म न्यायालय के समक्ष पेश कर उप जेल बलौदाबाजार भेजे गइस। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।